एगो लड़की से कहा था आजकल लड़किया बड़ी ताव में रहत तारी स जौन तनी मनी कोनो को पटैले बड़ी सन तनी मजबूत आदमी के उ बड़ी ताव में रहत तारी स अरे गुंडा पे कौन ते फौकता रे अरे गरम मिजाज में ते लौकता रे हई नालंदा जिला के लइकन के आगे के खोख दी हो भैया कि नमवे काफी बा लगावे खातिरा नमस्ते पैर मत छुए लड़कियां पैर छूती अच्छा नहीं लगता मेरे को कुछ और भी नहीं छुआते हैं हम जानते कि हम अनियोरी बड़ा से तरह बोले वाला है जो बालू सा कि नमवे का नमस्ते ये गोड़ और छू के हमारे बड़ी बुजुर्ग टाइप की फीलिंग आवे लगल हमारा जल्दी बियाह हम देख रहे मतलब का कि हम ज्यादा उम्रदार थोड़े नहीं थे हाँ 26 प्लस है बाकी 27 भी हो सकता है 28 भी हो सकता है कंफ्यूज हूं मैं कि नमवे काफी बा लगावे खातिरा आइए जाके सब भाई लोग खातिर कि नालंदा जिला के बाघ हवे रे तो सुना बात के अरे गुंडा पे कौन ते फौकता रे आ गरम मिजाज में ते लौकता रे हमरा में कोनो कमी है तुम भैया देखे में सुनर सनर नहीं की हां बोल ना बोल हमारा में अरे कौन चूक लागेला हो कौन चूक लागेला तेजे लोग कहता लो कि साउथ के हीरो वाला लुक रखेला गाली बजा के हो भैया साउथ के हीरो वाला लुक रखेला हमारा में हो तो कौन चूक लागेला भाई बताओ मोबाइल हो मोबाइल देख के लागत है कि बुझाता कि हम कोनो सैमसंग आउ का वीवो ओप्पो के फैक्ट्री में आ गेल बनी हम वाह बोल ना बोल हमारा में लेजर लाइट बंद कर दो आंख मार के खराब करबो अरे कौन चूक लागेला तो साउथ के हीरो वाला लुक रखेला साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हम साउथ के हीरो वाला लुक रखेला साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हम बंदूक रखेला चार जिला में बोलतूती अरे के कर मजल बजे छुदी सुना खाली नालंदा जिला कह दियो एक बाद केहू के
के जे तारा के छू दी, तारा और ताक दी। भैया की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद है, मन से स्वागत अभिनंदन। हर चार जिला में बोल तूती जेकर बचाल बाजन छूटी और से काहे नहीं डरता गरम मिजाज में तू लड़ता। ऐसन ऐसन गुंडा के ऐसन गुंडा के हम कुकरा खिला। कतनो बरियार गुंडा हो है लेकिन है जा खाली ना साउंड के हीरो वाला लुक रखेला। भैया एक फिल्म आया था ना पुष्पराज झुकेगा नहीं साला, तो साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हमर